तो बाबार प्रेम करवार रहस्यता काଣା ई वीडियो देखिक आम जानमा। तो वीडियो के लास्ट तक देख और सब्सक्राइब लाइक कमेंट करो। से बोलुची मुझे बाबा काजे जी बोलची एबे से बाबा नहीं तो कर होबा की তোর বিশ্বাস আছে ए जे तू से तो एबे ओटा माने खाबा ना তোর বিশ্বাস আছে কি বাবাজি মানে মতে রোগবার ভাল করে চালাবার বিশ্বাস আছে বেটা তাহলে তোমার রাজি আছে রাজি আছে টেনশন আছে বাবা তার नहीं রাজি আছে কেন সে বলতে ছিল বলি বাবা রাই দিলা বাবা কি জায়গা না ফোন আর বাড়ি দিছে নাই সে নাই এক কাম করো हां नंबर বলছি কানা মা কইছে দুঃখ সুখ না বলছি জানতা করিব বলছি কইছে নিজে কইছে তার শুনে যে লোক কি তুই তো দাদা তুই তোর যে তোর কথা তার সে কইলা কথা কি তুই কই দিলু ই মনে পিলা বিল পুছলা তোর মা বুয়া তোর রক্তর ওনা के तो ई कॉलेज से मन তুই তোর যে ই বাহার করে দিলু আর যে কেন গোটে আসলা সে তাকে নিকা তুই कोई कोड़े बरस विचार जे तोके जोतना ना पूछले पारले सिमन कर नहीं पारलु की आज गोटे असले पुणे कोई दा तार के जनाला जी से मुई गोड़ लोसी गली ती कोइलु कि मुई कोइली जे कथा मानलु हैं हम अकेंडा करमु ता दादा सरला आर किछि বাপা किछि এটি কিছু নিষ্পত্তি নাই গো ধন কিন্তু সমাজ প্রতি টিকে কলুষিত হয়ে গলা বাপা টিকে দুঃখ লাগলা আমকে এডে বড় যজ্ঞ কাণ্ড যেন সে অসুর যে নাশি করে গলা বুঝে কাহি সব আমরা আত্মীয় সম্পর্ক এই অঞ্চল রে অছল বাপা সব আমি বুলুছু চালুছু বাপা বুঝে কি তো মতে আমকে বহুত দুঃখ লাগলা গো ধন তেণু করি মানে আমি আপনার ঘর के আসলো बाबा বাপা माने আসবার उद्देश्य हला ई कथा सुनी के आसले से मने जे हमर समाज कीटा कलुसी ई बहुत कथा कलुषित ई धन। कथा निके हमें जोरदार कहि देमु जे एंता होचे बोली कहि देबे कहि देबु बोली এই সব আপনার নজার কি বড় সংঘ আছে না বাপা আমার বিশ্ববিখ্যাত সংঘ বিশ্ববিখ্যাত তো এটা সংঘকে নিন্দা নেই হেলা हां निना संग को निंदा ना আরু এতে লাগি তো আগে আমাকে খরাব বলন গল বলন বলি এন্তা লোকে বুক হই করে বাবা রাইট আপনকৰ আমি আপন মানে আপনকৰ সহমত আপনকৰ বস্ত্র কই যখন নিন্দা হেলা পুরা বাপা তো আমার সামনে বেবি কহুছন বাবা গোটা আসলা আর কিরমুনা টোকে তাকে বেবি কহুছন বাপা আমার সামনে জানা করি করে বাবা কে নিন্দা না তো মই বাপা के फोन बापा মই जिबी आपनकर गां के प्रकृत सत्य सत्य घटना कोन हेछि बोले कि बापा के फोन पे करने बापा आमे तो रात नि बिकाल केन गोटे क्या ही गले बोलु चाम ताक राती भी नौचु हॉस्पिटल बुझलो कि दिने भी आनुचु केन मोके छन बगे ना बेले भी हम हॉस्पिटल नौचु धरम नौचु जे जेते माने जेंटा हबा कथा सेटा अलग कथा गोटे लोग बिया ही सरला परे तमे निके जेटा हियो तमे से धोना बाड़ी जदी करबो बेले लोग तो लोकर एक तो निजर ऊपर पड़बा आगर कथा आगे गला से बोले एबे बिया होला ना इता कथा के उदाहरण होते एबे बिया होला गोटे पिला नि सरला एबे पुनर्बार बोलु छ जे मुई से बाबा काजे जीबी अच्छा तो डायरेक्ट को जब मोर शारीरिक संपर्क ता शरीर जब कहू बापा तो मुई गोटे कथा इनु कहितेसी भंजा से बंधु घर के तमे जते क्षति हिचे से बजा तमे बापा फेरे दियंतो थाना तार मनता दुख नै हो आ एबे भी झिया कहू जे जे मते नहीं सुनो बंधु है सुनो का नहीं हमें तुमके कुछ से तो तुम से तो छाड़ पतर दिजन की नहीं जाना सुनो का बापा संविधान अनुसार आपन को धन कष्ट हबा को बापा आपन को से संविधान करबे बोले बुझले कि नहीं मुई आईन अनुसार आपन के फसी देबे बापा ये तो छाड़ पतर श्री देबा हमर लोग बाके बरनाम करे तांग पिला के मोर साली गुट की जाईची कुपदर बुझली कि बलराम घर होय तो गोटे कथा कहबी इनु आपण एबे से तो नहीं जाना बोलु छ मोर कथा टिके डीपली सुनो इटा डीपली कथा सुनो केटा कहू छे तुम मुई मोरिसिना जीवी तार घर के नहीं जाय तमर घर के जी करी जदी कहीं गला का के निंदा हवा तुमके निंदा हवा तम परिवार पूरा फसी बाबा बाबा गला बोली करी इनु निके मुई गोटे कथा मोर साइड टू मुई कहू छ बोलु आपमारी समाज साइड टू मुई नि कहबा मोर নিজস্ব মত আকারে আমি কହୁছে যে তুমি গলে বি টুকিল কি নেই খটে পারো না যেহেতু তার নিষ্পত্তি অলরেডি সে বাবার উপরে দি দিছি তার নিষ্পত্তি সুরেশ বাপা से करतान से पोर बापा तांकर सामना रे कहू जे पूजी देले भी मैं तोर घर के निजे कहू छी बोले अपन काना बुझबे कहन जे मोर खेती करन दाबा हां अपन डिमांड करो समाज करन ना कोई समाज करन ना अपन आपन मालिक समाज के अपन लेखी कर सभापति समाज कोले तोर बुआ मार बदला मार तो भल लागबा
ସେ ବି ଏମିତି ରହିଲା ସେ ବାବା କାଲି আর ଗୋଟେ କଥା କହୁଛେ ଏଇଟା ଏବେ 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 ଗୋଟେ କଥା କହିବି କେଲ ଗୋଟେ ଟିକିର ଗୋଟେ ଭାଇରାଲ দিয়ে তিনটা হজবেন্ড কলা না সে ବି হিরোইন হেবি কেটাই বজে তাকে যে কমেন্ট পাস করতো এবি ই भी হেনতা হবা এবে কেন মালি পিলা না জাতি জাতি কি না ধর খবনু জাতি কি না ধরুছে না এবে কেন মালি পিলা নিকা সে তো সে বাবা ঠানকে গলা সে ବି কেন তোমর ই লিটি গুড়া গলা এবে জেন না বা নিকে সৎ তোমার সমাপ্তি বলিবি আমার সমাজ মন্ত্রী হলে তুই বলিছ এটা পচরা বাটা নিছি না ଆଉ ଗୋଟେ କଥା ଶୁଣ ବାପା ଝିଅ ଦେଖ ଆଜି ଦୀର୍ଘ ମୁଇଁ ମତେ ବର୍ତ୍ତମାନ ଆର ଗୋଟେ ବର୍ଷ ଅଛି 50 ବର୍ଷ ପୂର୍ବା ଲାଗି তোকে ମୁଁ କହି ଦଉଛେ ବୁଝ କି ନାଇଁ 42 ବର୍ଷ ମୋର ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ଜୀବନ କଟିଛି ମାନେ ଚାଲିছে 2 ବର୍ଷ ତ ମୁଇଁ ଘର ମୁଇଁ ଗୋଟେ ଜମିଦାର ଲୋକ ଦେ ବାପା ଜାଣବେ ମୁଇଁ ଗରିବ ପିଲା ନେଇ ସେ তোকে କହି ଦଉଛେ ମୁଇଁ ପ୍ରଚାରକ ମହିମା ଧର୍ମର ହେଲା ଏମିତି ମାଗି ଖାଇବା ଲୋକ ମନିସି ତ ମାନେ 42 ବର୍ଷ ପରେ मोर माँ पापा के मैं कहने चिंता करनी जे बापा माँ आर मैं जोगी नहीं हुए ये संसार तो बहुत अत्याचार संसार है मते विवाह व्रत कर दिया बोली कर कहला के माँ मैं विवाह है जे ये मोर 13 वर्ष चली छी बाबा मोर झियो फोटो देखि दियो अरे बोल करना हिस्ट्री का हां तो हां तो देखो मोर 13 वर्ष चली छी गोटे मात्र झियो एक गला आनंद कला षंढ परी बुलुचे जेते माली समाज गुरु मुई कोटि कोटि देवता के खेले दूचे जे अच्छा बाबा जेटा अपन तो हे कथा तो मैं तू अपन के मोर साइड हां धन कहन इता के जेन खेलुचे ई करूथिला बोथिले एबे तो किछि नहीं ଖେଳୁଛେ एबे भी काला कर्म देवता खेलुचे तो हैं ନାଇଁ ତାର ତନ୍ତ୍ରୀ ଖାଲି ଖେଳୁଛେ ବାବା देखु छने बाबा